के बीजा गिर गे। त ये दे दीदी खाथे मटर। गिर गे तेनो बीजा ह। ये दे पापा लेके आए सब्जी। मीठा अच्छा लगत हे। गोभी, मटर, धनिया, मेथी, मिर्ची का का हेवय। दे अम्मा बैठे हे। अबे दे नाना बली भी आथे। कहाँ गे रहे आज दिन भर? गाड़ी चलाए। अपन चाचा के साथ गे रहिसे। ओ अब दे जी हाथ जाथे नाना बली। तोला लिख दे रे, हाँ, तो दिखबो नहीं करत। मोला दिख गे ओदे, तोला नहीं दिखे। मोला खुद दिखे, सोच दिलात हूँ। हाँ, दिख गे मोला। दीदी पढ़ात हेवय श्वेता अउ चिंटू ला। बोल दे बेटा, संडे मंडे। चिंटू बोलेगा, संडे। आँख नहीं आ रहा है। टीवी में आवाज नहीं आ रहा है, कहाँ ते हैं? तोर ध्यान टीवी में? Sunday, Monday, Tuesday. अउ एती बर मैं करत हव खाना बनाए के तैयारी, त मैं आज बनात हव बड़ी अउ आलू। ते ह कोहड़ा बरी हवय। एती पापा ले आहे चावल आटा ला पिसवा के, एते मस्त गरम गरम हवय। अब मैं एला रखा एखर जगह म। फिर हमर घर बनही फरा, चीला, चौसेला। त एदे दुर्गा लेके आहे भाजी। का भाजी दुर्गा? तिवरा भाजी अउ चनौरी भाजी। चनौरी भाजी। दोनों मिक्स हे। अउ टुकनी नहीं लेगा चो? कैसे नाचत हस त? ए दुर्गा, ए दुर्गा, ओम में टुकनी रखाए चूल्हा में, जा लेके आबे, ओम डार के तहाँ लेगबे। आहा, एला भाजी खाथे, तिवरा भाजी ल देखा। त अब श्वेता करी शूटिंग अउ मैं रख देथंव वो डब्बा ला। हाँ श्वेता, कैसे लगत हे? अच्छा लगत हे। नमक के संग अच्छा लगथे ना? चल डाल ओमा। एक लोटा पानी से हंडरिया। अउ बाजवट के नीचे में घुसेर दे। नमक के खाए, हाँ। चल, अब तो शूटिंग कर, ऐसे पकड़बे, ठीक है, ऊपर दिखना चाहिए ऐसे। हाँ। एला मैं ना टांग देथंव। हो गए। ए, श्वेता, चिंटू दोनों जन डांस कर रहे। गाना। ए, ए, बैठ गया। चलो, दिया, मैं दिया जलाया था, ठीक है? बाय, चिंटू। किसका पैर? सुरुज का ही। ले बेटा, सुरुज कहानी सुना दे, ले। पहले था। एक जंगल में, बोलो। एक जंगल में नाना बल्ली पेड़ में काट के पकाया, पेड़ में। पेड़ को काट के भगाया नाना बली ने एक जंगल में। हाँ। हाँ जी, फिर? फिर नाना बली को मार के भगाया। कौन भगाया मार के नाना बली को? चिट्टू। चिट्टू ने नाना बली को फिर मार के भगाया। मम्मी रोने लगा। मम्मी रोने लगा? हाँ जी, मम्मी क्यों रोने लगा? फिर क्या हुआ? गुस्सा होके रोने लगा। अच्छा, मम्मी गुस्सा होके रोने लगा, चिंटू ने मारा तो। हाँ। लड़ाई नहीं करो, ऐसा बोलता है मम्मी, है ना? मम्मी, हाथी आई, हाय, है। हाथी आया है? हाँ। हाँ जी, हाथी आया जंगल में और हो गया, दाल भात चुर गए। एक शहर में और चिंटू का किस्सा, अरे अभी नहीं पूरा है, ये तो करके बता रहा है, प्रैक्टिकल करके बता रहा है। हाँ। एक शहर में जी। हाँ, डेमो बताएगा चिट्टू। बेलवी बेलवा रहा है जी। कैसे कूद रहा है, देखो, एलिफेंट बन के। चुबुक चुबुक कूदे जी। हाँ जी। बेलवा है। हाँ जी। ए बेर बैठ ना तो मैं बता। ए, अपन छाँव। ये तो रैबिट है, खरगोश। छाँव ला देख के नाचत हे। हाँ, बड़े बड़े भींदो रहा है, बड़े बड़े बेंगवा। हाँ जी। कहाँ कैसे डो? ओ, चिंटू, चिंटू, इतना बड़ा बड़ा मेंढा। भागो, भागो, भागो। हाँ, बड़ा बड़ा मेंढा। हाँ, बड़ा बड़ा। हाँ, इतना बड़ा बड़ा मेंढा। हाँ। ऐसे कूदो, कूदो, ऐसे। पानी में ऐसे कूद कूद के ना ऊपर में बैठे रहे जी। किसके ऊपर में? पार में, तालाब के। हाँ जी, हाँ जी, बोलो बेटा। हाँ जी। तो सबसे बड़का बेंगवा का कहे? हाँ जी। बरात जाबो, बरात जाबो। हाँ जी, कहे जी। हाँ जी, बोलो। हाँ जी। तब दूसरा बेंगवा का कहे? क्या? कोन कोन, कोन कोन, ऐसे कहे जी। हाँ जी, बोलो। अब तीसरा वाले बेंगवा फिर का कहे? क्या? कामा जाबो, कामा जाबो, ऐसे कहे जी। हाँ जी। त चौथा नंबर के बेंगवा का कहे? का कहे? मेटाडोर, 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 ऐसे कहे जी। हाँ जी। हाँ, त हम बैठत न सब ना। त शादी करे गिन जी। हाँ जी। त शादी करके आके त तालाब में फेर कूद गे जी। हाँ जी। त तालाब के पानी ह मोर तरी भर रथे, ऐसे कहे जी। हाँ जी। त दूनों छू सका कहे, तोर गला भर रथे, त मोर पेट भर रथे, ऐसे कहे जी। हाँ जी। दाल भात चूर गे, अब मोर खीसा पूर गे जी। अब ना घर के पीछे में डबरा हवय, तेन में ना बरसात के दिन में पहिली बात करथों तो मेढको भी ये जाता रंग बिरंग के, बड़े बड़े, कोनो पीला त कोनो हरियर, अउ ना बरसात के दिन में घर ले रात के आनी बानी का आवाज सुन ले, टर टर नरियावे त कोनो अउ कुछु आवाज में त कोनो अउ कुछु बड़े बड़े बिंदो, कलमी आमा असन असन, बड़े बड़े पत्ती रंग बिरंग के बरसात के दिन में देखे। तैयारी करत हस नानू? पालक के भजिया बनात हंव। एको पइत बनाए रहे? ये पालक पकौड़ा। ये पहली बार ये भजिया बनात हे संगवारी हो। मैं नॉर्मल भजिया भी नहीं बनाए हंव कभी। मैं कुछ भजिया ही नहीं बनाए। First time. एखर फर्स्ट टाइम में ह बनात हे। मैं तो कई पइत बनात रहे। तै ह मोला चटनी पीसे ल कहत हे। का चटनी पीसो? टमाटर की। तो पहले देख लेथन आज कइसे टाइप के बनाही। हम देखना चाहत हन संगवारी हो, तो पहली बार बनात हे तो कइसे बनाही। हो गइस ढोला। आज देखो संगवारी हो, बनावत हे। अब थोड़ा गिल्ला कर दे रहिसे टाइप लगत हे, लेकिन ठीक हे। तेल में जाए के बाद ओह सब ठीक हो जाही। बढ़िया। बहुत सुंदर बोल। बहुत सुंदर, ब्यूटीफुल, गदगदा गेंव देख के मैं तो। मेरा कलेजा चानी चानी हो गया। तोरो हो गे का गणेश? केर केर कर रहे हो। तागी जल्दी चटनी पीस, गरम गरम। हाँ, मैं तो चटनी पीसत हंव, तैं पहले बना ना भाई। तो कैसे लगत फील? फील कैसे पहली बार? Feel is better. Feel is better. तो फील पूछे तो फील बता दिया। कैसे लगत हे बनाए थस पहली बार तो? मोला बहुत सुंदर लगा। का चीज और खुश ठूसे ल मिलही कहिके? नहीं। तो? पगला, भजिया बनात हवे। खाए ल मिलही कहिके। ओ तो मैं खाहूँ चे। मैं बता दूं संगवारी हो कि पहली बार जेन हिसाब से भजिया बनात हे, ओखर ले बहुत अच्छा मिठावत हे। जेन कोई भी पहली चीज बनाथे, तेन मिठाथे, इसे लगथे। अच्छा लगत हे। बहुत अच्छा लगत हे। कैसे लगत हे? पालक भाजी भजिया का नहीं मिठाही। पता नहीं चलत पालक भाजी जैसे अच्छा लगत हे। मस्त। फ्लेवर ना आथे ना पालक के, तो इतना नहीं आथे। बहुत बढ़िया बनाए हे नानू, एक नंबर। धन्यवाद के पात्र हे। इतका बिहनिया ले बढ़िया से नाश्ता चिंटू के मेकअप। आँखी बंद कर बेटा, आँखी बंद कर। निकाल उसको। आँखी बंद कर पहले, आँखी बंद कर, जल्दी दिखा। आँख बंद कर। ए दे, सब कुछ कैसे कर दिया है चिंटू? आँखी बंद कर तो बेटा। चिंटू कैसे आँखी बंद करता है? ले बंद कर जल्दी। वो तो नीचे में देख तो क्या है, देख तो नीचे में, नीचे में क्या है? मम्मी, अभी गिरे रहते हैं। दिखा, दिखा जल्दी दिखा, आँखी बंद कर। ए दे, बाय। मैं जा रहा हूँ, पेट पिज्जा खाऊंगा। अम्मा के होती बर गोबर भी नहीं। एती आना बेटा, वो तो भागत हे चिंटू। और चिंटू ओदे ओती बर भाग गे हे श्वेता मन घर का। मेकअप करे हे। ये क्या है? ये क्या है? मेकअप है, मेकअप। फिर जानत हस, पानी गिरही कहिके तभो गोबर सहित। ए, ए, एती आव तो, एती आव ना। ओमन ल बुला ना, बोइर दिही। ए, दुर्गा भाई के मत बुला, मत बुला, दुर्गा धरे। एती आ दुर्गा। दुर्गा धरे, दुर्गा। ओ, छोड़ दे, छोड़ दे, छोड़। छोड़ दे ना वो। मत रो ना, छोड़ दे ना। आ दुर्गा। देखा। सब मुंह में मत लेके जाना, गधा नहीं तो। Thank you. वो नहीं खाए। खाबे? कैसे, कैसे, ई लाल, ई लाल। ए दादा, हीरोइन चिंटू तोरे हवा। तोरे हस। चिंटू हीरोइन ला देख ना, ए दादा। करीना कटरी? का करीना कटरी? करीना कपूर है। करीना कपूर है। हाँ, सलमान खान है। मम्मी, मम्मी का करियो? सलमान। त संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, त आज हमन उमन ला जन्मदिन के बधाई देबो संगवारी हो। ईश्वर राजपूत के जन्मदिन हरे, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। अउ संगवारी हो, रागनी चौहान के भी जन्मदिन हरे, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। अउ संगवारी हो, नितेंद्र देशलहरे के भी जन्मदिन हरे, तोहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखरो हर मनोकामना ला पूर्ण करे। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। अपन मया दुलार अइसने बनाए रखा संगवारी हो। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही संगवारी हो दूसरा अच्छे से वीडियो के साथ म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।